बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अॼु मां तव्हांखे ॿुधाईंदुसि त कम्प्लेक्स नंबर छा आहिनि। सभ खां पहिरीं मां इमेजनरी नंबर जे बारे में ॿुधाईंदुसि। हाणे तव्हां ॾिसो, मिसाल तौरु मां तव्हांखे चवां थो त 25 जो अंडर रूट मालूम कयो या स्क्वायर रूट 25 जो मालूम कयो। मां सारी ब्लैक पेन खणा त हाणे तव्हां उहो चवंदो या +5 जेकॾहिं हिते प्लस अंडर रूट 25 लिखियलु आहे, हिते जेकॾहिं -25 अंडर रूट लिखियलु आहे त -5, पर जेकॾहिं हीअं लिखियलु आहे सिर्फ़ु 25 अंडर रूट त तव्हां चई सघो था +5 बि ऐं -5 बि। पर जेकॾहिं मां तव्हांखां पुछां -25 जो अंडर रूट, तव्हां जेकॾहिं कैलकुलेटर कंदो त मैथ एरर ईंदो। हाणे बेसिकली ॻाल्हि इहा थी थिए वञी त -1 ऐं हीअ 25 अंडर रूट खे हीअं लिखी सघिजे थो, ऐं हीअ असां लिखूं था -1 अंडर रूट। मां जेका हीअ ॻाल्हि लिखी सघां थो -1 अंडर रूट इंटू 25 अंडर रूट, त हीअ थींदो -1 अंडर रूट इंटू 25 अंडर रूट जो +5 या -5 तव्हां जेको चओ। त बेसिकली इहो असांजो 5 अंडर रूट -1 आहे। हाणे -1 जो अंडर रूट निकिरे कोन थो रियल नंबर्स में, त असां हिनखे इमेज नंबर जो चवंदा आहियूं। -1 अंडर रूट बराबरि आहे आयोटा जे, हिनखे पढ़िबो आहे आयोटा इमेजनरी नंबर। -1 जो अंडर रूट आयोटा थींदो आहे, यानी हीअ असां लिखंदासीं 5 आयोटा। त हाणे हीअ जेको आयोटा जंहिंमें असां इंट्रोड्यूस करायूं था, इहो असांजो आहे इमेजनरी नंबर सिस्टम। इहे असांजा इमेजनरी नंबर्स आहिनि। मिसाल तौरु तव्हां चवंदा -4 अंडर रूट। -4 अंडर रूट जो मक़सदु चवंदो -1 अंडर रूट इंटू 4 अंडर रूट, हीअ थींदो 4 जो थींदो 2 ऐं -1 थींदो आयोटा, यानी 2 आयोटा। त हाणे आयोटा जेको आहे इहो इमेजनरी पार्ट आहे या इमेजनरी नंबर आहे, ऐं असां इनखे इमेजनरी चवंदासीं। हाणे तव्हां ॾिसो, मिसाल तौरु हाणे आयोटा बेसिकली जेकॾहिं आयोटा असांजो -1 अंडर रूट आहे, त आयोटा स्क्वायर जी वैल्यू घणी थींदी -1। हाणे तव्हां हिकिड़ी ॻाल्हि ज़हन में रखंदा अचो त आयोटा जो पावर 1 खां वधीक कॾहिं बि कोन्ह थींदो। 1 खां वधीक थींदो त उनखे असां ब्रेक कंदासीं। मिसाल तौरु आयोटा क्यूब आहे, आयोटा क्यूब त मां लिखंदुसि आयोटा स्क्वायर इंटू आयोटा। आयोटा स्क्वायर थींदो -1 इंटू आयोटा थींदो -आयोटा। आयोटा पावर 4 आहे, तव्हां हीअ लिखंदो आयोटा स्क्वायर जो होल स्क्वायर, यानी -1 जो होल स्क्वायर थींदो 1। तव्हां कहिड़ो बि आयोटा खणो, आयोटा पावर 5, आयोटा पावर 5 खे तव्हां हीअं कयो ब्रेक आयोटा स्क्वायर जो होल स्क्वायर इंटू आयोटा। हाणे आयोटा स्क्वायर जी वैल्यू -1 जो स्क्वायर इंटू आयोटा, -1 जो स्क्वायर थींदो +1 ऐं हीअं आयोटा। हाणे मिसाल आयोटा पावर 6 आहे, हिनखे हीअं लिखंदो तव्हां आयोटा स्क्वायर जो होल क्यूब। हर शइ खे आयोटा स्क्वायर ब्रेक कंदासीं त -1 जो होल क्यूब -1, छो त आयोटा स्क्वायर जी वैल्यू हमेशह -1 थींदा। जेकॾहिं आयोटा पावर 7 आहे त लिखंदासीं आयोटा स्क्वायर जो होल क्यूब इंटू आयोटा, त हीअ थींदो -1 जो होल क्यूब इंटू आयोटा, त थींदो -आयोटा। हर सूरत में आयोटा जो केतिरो पावर जे आयोटा पावर n या 1 थींदो या -1 थींदो या -आयोटा थींदो या आयोटा थींदो। हिननि चइनि खां वधीक ॿियो कुझु बि न ईंदो आंसर, कुझु बि हुजे। मिसाल आयोटा पावर 36 आहे, तव्हां लिखंदो आयोटा स्क्वायर पावर 18, त हीअ कंदो आयोटा स्क्वायर माना -1 जो पावर 18, त हीअ थींदो 1 सिर्फ़ु। अच्छा, आयोटा पावर सपोज़ 37 आहे, त तव्हां हीअं कंदो आयोटा स्क्वायर पावर 18 इंटू आयोटा, हीअ थींदो -1 पावर 18 इंटू आयोटा, त हीअ थींदो +1 आयोटा। हाणे जेकॾहिं आयोटा पावर मिसाल तौरु 38 आहे, त कंदो आयोटा स्क्वायर पावर 19, त हीअ थींदो -1 पावर 19, त -1। अच्छा, जेकॾहिं आयोटा पावर 39 आहे, तव्हां केतिरो बि हुजे आयोटा स्क्वायर में ब्रेक कयोसि इंटू 19 इंटू आयोटा, छो आयोटा स्क्वायर होल पावर 19 38 थींदो ऐं 1 जो पावर 39, त हीअ थींदो -1 जो पावर 19 इंटू आयोटा, त -आयोटा। तव्हां कुझु बि खणी ॾिसो, हमेशह आयोटा जो पावर जेकॾहिं n हुजे या 1 ईंदो या -1 ईंदो या आयोटा ईंदो या -आयोटा ईंदो। इहा ॻाल्हि असां ब्रेक कंदासीं इनखे। हाणे हीअ असांजा आहिनि जेको आहे सो असांजो हीअ आहे इमेजनरी नंबर। मिसाल तौरु 7 आयोटा आहे त यानी इमेजनरी आहे, 8 आयोटा आहे इमेजनरी आहे, इमेजनरी पार्ट 8 आहे। असां रियल ऐं इमेजनरी पार्ट खे गॾे करे, जेकॾहिं रियल ऐं प्लस इमेजनरी नंबर गॾिबो आहे, असां उनखे चवंदा आहियूं कम्प्लेक्स नंबर। कम्प्लेक्स नंबर ऐं हिनखे सी सां शो कंदासीं, इहे सी सां कम्प्लेक्स नंबर हूंदा आहिनि सी। मिसाल तौरु मां चवां थो 5 + 2 आयोटा, हिनखे हीअं बि लिखी सघंदो आहे 5 + आयोटा 2 बि लिखी सघंदो। ॻाल्हि साॻी आहे त हिन में रियल पार्ट जेको आहे, रियल पार्ट उहो 5
ऐं इमेजनरी पार्ट आयोटा न लिखो इमेजनरी पार्ट सां आयोटा न लिखो जॾहिं इमेजनरी पार्ट लिखो था त सभु 2 रियल पार्ट 5 आहे इमेजनरी पार्ट हिन जो 2 आहे त असां जेकॾहिं हिकिड़े 5 + 2 आयोटा मिसाल तौरु 3 + 6 आयोटा त रियल 3 थींदो इमेजनरी 6 थींदो इमेजनरी पार्ट मिसाल तौरु -3 - 2 आयोटा आहे त हिन में असां हिनखे लिखंदासीं रियल हीअं करे लिखंदा आहियूं RE -3 - 2 आयोटा = -3 हिन जो मक़सदु लिखण जो हूंदो आहे त रियल पार्ट आहे -3 - 2 आयोटा ऐं हिनखे हीअं लिखां इमेजनरी पार्ट ऑफ -3 - 2 आयोटा त सभु लिखंदुसि -2 आयोटा न लिखंदुसि ठीकु आहे त हीअ असांजा इमेजनरी रियल यानी हीअ असांजो कम्पलेक्स नंबर थींदो कम्पलेक्स नंबर छा हूंदो आहे बेसिकली रियल ऐं इमेजनरी जो गॾु हिसो जेको हूंदो आहे उहो असांजो कम्पलेक्स नंबर थींदो आहे हाणे मिसाल तौरु कम्पलेक्स नंबर जेकॾहिं का शइ कम्पलेक्स नंबर में आहे जेकॾहिं A+ आयोटा बि आहे कम्पलेक्स नंबर में त इनखे ऑर्डर्ड पेयर में लिखी सघिजे थो A, B असां हिनखे ऑर्डर पे लिखूं था मिसाल तौरु 2 + 3 आयोटा आहे त असां हिनखे 2, 3 ॾेई सघूं था हीअ एक्स एक्सिस में हीअ वाई एक्सिस में मिसाल तौरु -2 -4 -6 आयोटा आहे त मां हिनखे लिखां थो -4, -6 ऐं इहो ई रीज़न आहे जो असां कम्पलेक्स नंबर खे हिकु आर्गन डायग्राम में ज़ाहिर करे सघंदा आहियूं आर्गन डायग्राम जो मक़सदु हूंदो आहे त एक्स एक्सिस वाई एक्सिस में हिन में जेको आहे हीअ असां जेकॾहिं 2 एक्सिस थींदा आहिनि मिसाल तौरु 2 एक्सिस आहिनि ही +x ऐं हीअ आहे +y त हीअ -x थींदो ही -y थींदो या कॾहिं कॾहिं हिनखे रियल बि चइबो आहे हिनखे इमेजनरी पार्ट बि चइबो आहे मिसाल तौरु मूंखे हीअ प्लॉट करिणो आहे सो 2 + 3 आयोटा त हिनखे ऑर्डर पे आहे 2, 3 किथे थींदो 2 हिते 1 मिसाल तौरु 2 ऐं 3 मथे 1 2 3 हिते हीअ थींदो 2, 3 हीअ पॉइंट हिनखे जॾहिं वेक्टर फॉर्म में शो कयां या पोज़ीशन वेक्टर फॉर्म में पोज़ीशन वेक्टर फॉर्म में शो कयां त हीअ असांजो जेको आहे सो हिते थी वञे पोज़ीशन वेक्टर फॉर्म में हीअ 2 थी त हीअ पॉइंट थियो पर जेकॾहिं मूंखे पोज़ीशन वेक्टर में हिनखे शो करिणो हूंदो त हीअं करे सघां थो हीअ पोज़ीशन वेक्टर ओॾे लिहाज़ खां हीअ वेक्टर आहे पोज़ीशन वेक्टर आहे 2, 3 ऐं हीअ पूरो पर जेकॾहिं सिर्फ़ु पॉइंट शो कबो त उहो बि करे मिसाल तौरु -4 - 6 आयोटा आहे त इहो बेसिकली -4 - 6 त -4 - 6 त -4 हिते -6 हेठि हीअ पॉइंट थींदो -4 - 6 आयोटा आर्गन डायग्राम में तव्हां कंहिंखे बि आर्गन डायग्राम में कंहिं बि नंबर खे शो करे सघो था मिसाल तौरु हिकिड़ो 4 आहे 4 हाणे रियल आहे त मां हिनखे 4 + आयोटा 0 करे सघां थो त हीअ 4, 0 कम्पलेक्स नंबर थी वियो हीअ रियल नंबर बि कम्पलेक्स नंबर थी वियो 4, 0 हीअ तव्हांजो 4, 0 थी वियो या 4 सिर्फ़ु अच्छा मिसाल तौरु सिर्फ़ु हिकिड़ो -6 आयोटा आहे -6 आयोटा मक़सदु 0 - 6 आयोटा त मां लिखी सघां थो 0, -6 त 0, -0 हिते -6 हिते थींदो वञे हीअ थींदो -6 आयोटा जो नंबर अहिड़े नमूने सां तव्हां कंहिं बि नंबर खे तव्हां जेको आहे सो आर्गन डायग्राम में कंहिं बि कम्पलेक्स नंबर खे शो करे सघो था हाणे ॾिसूं था त एडिशन सब्ट्रैक्शन ऐं मल्टीप्लिकेशन कीअं थींदा आहिनि एडिशन सब्ट्रैक्शन मल्टीप्लिकेशन मां मुंहिंजे ख़्याल में ॿिए में कंदुसि हिते मां तव्हांखे हिकिड़ो थोरो ॿुधायां त हिकिड़ो आर्गन ऐं जेको आहे कम्पलेक्स नंबर जो मैग्नीट्यूड छा थींदो आहे ऐं ॿियो कम्पलेक्स नंबर जो हूअं त एम्पलीट्यूड हूंदो आहे पर एम्पलीट्यूड तव्हांजो कोर्स ते कोन्हे को हिकिड़ो मां तव्हांजो मैग्नीट्यूड ॿुधाईंदुसि त छा थींदो आहे या एम्पलीट्यूड ऐं ॿियो जेको आहे सो मां तव्हांखे ॿुधाईंदुसि कम्पलेक्स नंबर जो कॉन्जुगेट छा थींदो आहे जेकॾहिं हिकिड़ो ज़ेड हिकिड़ो कम्पलेक्स नंबर आहे ज़ेड ठीकु आहे ज़ेड सपोज़ A+ आयोटा बि आहे त ज़ेड जो कॉन्जुगेट हिनखे चइबो आहे कॉन्जुगेट ज़ेड बार सां बि शो कबो आहे कॾहिं कॾहिं ज़ेड एस्टिक सां बि शो कबो आहे ॻाल्हि साॻी आहे ज़ेड कॉन्जुगेट जेको थींदो उहो थींदो A- आयोटा बी रियल जी साइन साॻी हूंदी इमेजनरी साइन चेंज थी हूंदी असां हुनखे कॉन्जुगेट चवंदासीं मिसाल तौरु हीअ असांजो 2 + 3 आयोटा आहे त इन जो कॉन्जुगेट थींदो 2 - 3 आयोटा अगरि मिसाल तौरु 0 = -2 + 3 आयोटा आहे त इन जो कॉन्जुगेट थींदो -2 - 3 आयोटा अच्छा अगरि ज़ेड मिसाल तौरु 2 - 3 आयोटा आहे त इन जो कॉन्जुगेट थींदो 2 + 3 आयोटा अच्छा जेकॾहिं ज़ेड मिसाल तौरु -2 - 3 आयोटा आहे त ज़ेड जो कॉन्जुगेट जेको थींदो सो थींदो -2 + 3 आयोटा हाणे ॿी ॻाल्हि ज़हन में रखो त कॉन्जुगेट जो कॉन्जुगेट हमेशह साॻियो थी वेंदो कम्पलेक्स नंबर मिसाल ज़ेड आहे A+ आयोटा बी त ज़ेड कॉन्जुगेट जेको थींदो थींदो A- आयोटा बी त ज़ेड कॉन्जुगेट जो होल कॉन्जुगेट वरी ठीकु आहे माना हीअ थींदो A+ आयोटा बी जेको ओरिजिनल ज़ेड आहे यानी ज़ेड कॉन्जुगेट जो कॉन्जुगेट
बराबरि ज़ेड ई थींदो आहे। ये ॻाल्हि ज़हन में रखो, ठीकु आहे। हाणे एम्पलीट्यूड छा थींदो आहे? एम्पलीट्यूड बेसिकली हूंदो आहे असांजो एम्पलीट्यूड खे असां डिफाइन हीअं कंदा आहियूं, असां चवंदा आहियूं हिकिड़ो नंबर जेकॾहिं ज़ेड इज़ इक्वल टू एक्स प्लस आयोटा वाई आहे त ज़ेड जो एम्पलीट्यूड या हुनजो मॉड्यूलस, हिनखे मॉड्यूलस बि चऊं, एम्पलीट्यूड बि चऊं या वैल्यू चऊं, ऐं ही बेसिकली ही डिस्टेंस फ्रॉम ओरिजिन हूंदो आहे, ही हूंदो आहे डिस्टेंस फ्रॉम ओरिजिन। त असां मिसाल ज़ेड असां मॉड्यूलस खे हमेशह डिफाइन कंदा आहियूं एक्स स्क्वायर प्लस वाई स्क्वायर अंडर रूट में, ऐं हमेशह पॉजिटिव, ऐं ही बेसिकली डिस्टेंस में ओरिजिन खां। मिसाल तौरु तव्हां हीउ ॾिसो, हीउ नंबर आहे मिसाल तौरु हिकिड़ो ज़ेड इज़ इक्वल टू 3 + 4 आयोटा। जेकॾहिं तव्हांजो मॉड्यूलस कढो ज़ेड मॉड्यूलस, त 3 + 4 आयोटा जो मॉड्यूलस तव्हां हीअं लिखी सघो था, इतनो 3 स्क्वायर प्लस 4 स्क्वायर अंडर रूट में, 9 + 16 अंडर रूट में, इतनो 25 अंडर रूट में, यानी 5, यानी जो ओरिजिन का डिस्टेंस 5 आहे। हाणे तव्हां जेकॾहिं 3 + 4 कयो था, हीउ 3 आहे असांजो, ही ऐं 4 आहे, ही नंबर असांजो आहे 3 + 4 आयोटा, त ही डिस्टेंस घणो थींदो? ही राइट एंगल ट्रायंगल आहे, ही 3 आहे 4 आहे, त यकीनन 5 थींदो। त मॉड्यूलस जो 5 थो थिए। मॉड्यूलस कंहिं बि शइ जो कढण लाइ हमेशह हिन साइड जो स्क्वायर प्लस हिन साइड जो स्क्वायर अंडर रूट में। मिसाल तौरु ज़ेड तव्हांखे आहे, हिकिड़ी ॻाल्हि ज़हन में रखो त ज़ेड जो मॉड्यूलस ऐं ज़ेड कॉन्जुगेट जो मॉड्यूलस हमेशह साॻियो थींदो आहे। मिसाल तौरु ईअं आहे, ज़ेड इज़ इक्वल टू 3 + 4 आयोटा आहे, त ज़ेड जो मॉड्यूलस थींदो 5 कढी ॾिठो आहे असां, वरी ज़ेड कॉन्जुगेट 3 - 4 आयोटा, ऐं 3 - 4 आयोटा इन जो मॉड्यूलस कढो त इहो 3 स्क्वायर प्लस -4 जो स्क्वायर अंडर रूट में, इहो 5 थो थिए। यानी ज़ेड जो मॉड्यूलस ऐं ज़ेड कॉन्जुगेट जो मॉड्यूलस हमेशह साॻियो थींदो आहे। हाणे मां पंहिंजे ॿिए लेक्चर में कम्प्लेक्स नंबर जी एडिशन, सब्ट्रैक्शन, मल्टीप्लिकेशन ऐं उनजा पावर वग़ैरह तव्हांखे सेखारींदुसि।